कागज छटइया। वाह रे कागज छटइया, ये क्या रे? भैया, वइसन बात नहीं हे मोर भाई। ए महतारी मन का कथे, जतिक बेले केशव भैया आए हे, ततिक बेले भगवान के भजन सुनाइस। प्रेम से सुनिन कहा। मोला? मोला भैया। अरे थानू राम आहे, ततिक बेले मंच में सुतत हे, एकाध ठन भजन सुना देतिस कथे भैया। कैसे भगवान के? भगवान के भजन भैया। ए, भैया, भैया, भैया। ले चल भैया। हाँ, भाई। अभी 4 महीना के छोकरी, अभी 4 महीना के छोकरी, जकर 9 महीना के पेट जी। अरे 24 घंटा ओकर मइके में भैया। अउ नहीं हे पुरुष संग भेंट। अरे दिमाग खराब हो गया। लहन तुहन बात करथस। एती आ, एती आ कथों मैं। देख थानू राम, आज मैं तोला भगवान के भजन सुनात हूँ करके बड़ा प्रेम से भगवान के भजन सुनत हूँ। एक आनंद भर बात करथस। मैं ये बात तो समझ ये बात मोला बिल्कुल समझ नहीं भैया। आज ते कहाँ के चढ़ा कर के? कैसे? अरे भैया, कैसे? हाँ। ये तो सुंदर रुमायण। वाह रे रुमायण वाला। एला रुमायण नहीं कहे भैया। अरे संत महात्मा मन एला रामायण कथे। हाँ, हाँ, ये रामायण के बात है। ये रामायण के बात है भैया। हाँ जी। तो रामायण के बात है, कथस कौन सा रामायण के बात है भैया? भैया केशव, हाँ। ये तो सुंदर गोस्वामी तुलसी कृत रामायण की बात है भैया। तुलसी कृत रामायण के बात है, कौन जगह के बात है और कौन समय के बात है, ये बात तो मोला बता। अब ये चार गंगा घलो बता मोला भैया। भैया केशव, हाँ। रामायण ला खोल के पढ़ के देख भैया। अच्छा। उस रामायण के अंदर में, अंदर में चार ठन वेद बने। बने हो भाई। बोला वेद कहे भैया। हाँ। अति 4 महीना के छोकरी। छोकरी। जकर 9 महीना के पेट जी। पेट जी। भैया केशव, हाँ। उस रामायण के अंदर में, अंदर में नौ ठन व्याकरण बने। बने हैं मोर भैया। ये हो गया ओकर पेट। अच्छा। और 24 लइका ओकर मइके में ध्यान। हाँ। भैया, उस रामायण के अंदर में, अंदर में 18 पुराण है। पुराण है। और छह शास्त्र है। अच्छा। ये सब पढ़ने में कितनी हो? अरे यार, सब मिला के तो 24 होथे मोर भाई। ये हो गया ओकर लइका। अच्छा। और नहीं है पुरुष संग भेंट। ये बात मोर समझ नहीं है यार। तो हमें पूछो का धागा देख। कैसे? ते जगह जगह जा रामायण पढ़त हस। पढ़त हूँ मोर भैया। रामायण सुनत हस। सुनत हूँ। पर कोई जगह सुने हस? काला रे? रामायण के डौका होथे। रामायण के डौका वाले, वाह रे डौका वाले, दिमाग तो खराब है। वही ना बता, वही ना बतात हस, लेकिन थोड़ा थोड़ा बढ़िया समझ इस बात। जाने ना? लेकिन मैं सोचत रहेंव भैया, आज ये बांस पानी मोर छोटे भाई लाए हे, मोर बेइज्जती करही कहत रहेंव, लेकिन ते तो बड़ जन ज्ञानी निकले यार। ए, क्या समझती रहती था? वाह। तेरे मेरे थाम तरी। अच्छा। ये तो क्षेत्र भी प्रकार के वक्ता भैया। हाँ। चाहे ते रामायण के बात पूछस। अच्छा। चाहे ते गीता के बात पूछस। ओहो। चाहे पूरा दुनिया के बात पूछस। अच्छा, माने भारी चौपाई जा। भयंकर चौपाई बोले। अच्छा, ले भले का सुना, सुना। सुन ले। ले सुना भैया। बड़े भाग्य। भाग्य। मानुषे। मानुषे तन पावा। पाए ल मिल गे भैया, त पौवा कहाँ से लावा? कहाँ से लाया? वाह रे पौवा वाले, जब जब देखता तब खाच पियच के बात करता मोर भाई। ओसने लिखा है। ओसन नहीं लिखा है मोर भैया। कैसे लिखे सुनत रहा। अरे बड़ा भाग्य, अरे मानुष तन पावा। अब ओसने तो बोले यार। अरे हम सुनना या गुनाह ले। असुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा। कैसे? आज संत महात्मा मन से सुंदर ढंग ले लिखे भैया। लेकिन आज ये कलयुग ला आज तारे बर ये संत महात्मा एक से पूछे भैया। सही बात। आज ये कलयुग हरे, ये कलयुग में राम नाम सार है, बाकी सब बेकार है मोर भैया। सब बेकार है भैया। ये कलयुग में राम नाम ला मात्र दो अक्षर के लिखे हे भैया। दो अक्षर के। मात्र दो अक्षर, रा और मा। अब ये रा और मा मिलावे त का होथे रे? राम हो जाथे भैया। राम हो जाथे भैया। हाँ। यही राम के नाम ला आज बहिनी मन सन, भैया मन सन मिल के ले लेथन। अब ये चोला ला भव से पार कर ले मोर भाई। तो चल लग जा भैया। हाँ भैया। ए रा अउ मा के, अरे सुंदर माला। ओ भैया, कितना सुंदर बात बताई। अब ये रा अउ मा के, अरे सुंदर माला। अरे ये ला जपत रहिबे भाई का मानुष तन चोला। अरे फोकट गवाबे, अरे नाम लगा ले, अरे जाही। नान लइका मन जब जन्म लेथे, कहाँ आ गो, कहाँ आ गो, कथे मोर भैया। नान नान लइका मन जन्म लेथे, हाँ। कहे, कहे कथे भैया। सही बात है मोर भाई। हाँ जी, का कहिके हम आए रे, आके पावे भुलाए। का कहिके हम आए रे, आके पावे भुलाए। पाप के गठरी ल मुड़ मा बोहि के जग मा नाम कमाए। जग मा नाम कमाए रे, जग मा नाम कमाए। जग मा नाम कमाए रे, जग मा नाम कमाए। भैया, हाँ। आज हम दोनों भाई जवान, हम ताली हमारे को बिल्कुल डोकरा हो जाबो मोर भैया। तो हम एक दिन आने वाले, हमें मरे लागी। हम दोनों भाई मरे लागी अउ सारी दुनिया मरे लागी, काबर ये कलयुग हे। भैया, मोला मरे नहीं भाई, भैया। तोला मरे नहीं भाई, ये दुनिया में का काम करबे तो छोड़। हमला सब दिन आरी पारी जाना है। ए, बिल्कुल हमला आरी पारी जाना है मोर भैया। अरे मारी पीट ले जाही दादा के झुरझुरी। सही बात है भैया। ठंडा हो जाही। हो जाही भाई। अरे करी ठंडा हो जाही। सही बात है भैया। आज डोकरा। अरे, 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 अरे। ए बाबा। अरे, नाती है। अरे हव, मैं तोर केशव गंधर्व नाती हरंव बाबा। तोला का बात बताओ रे नाती? का हो गे बाबा तोला? तोर सियान दाई अगुवा नाचा देखे चल दे बेटा। नाचा देखे सियान दाई चल दे। अगुवा। सही बात बोले बाबा, मैं बहुत तो समझाएंव डोकरी दाई ला। ते नाचा देखे मत जा, ठंडा बड़ हे। हाँ, साल लवड़ के झपटी झपटी नाचा देखे चल दी बाबा। आगे बने करे केसू। अब तोला का चाहिए बाबा? मोला एक गिलास तात पानी दे रहते बेटा। एक गिलास तात पानी दे बर दूहूं बाबा, लेकिन एक ठन बात हे। अरे आजकल कैसे दिनों दिन तोर हाथ गोड़ कोचरहा कोचरहा दिखथे का? तोला का बात बताओ रे नाती? कैसे? सियाना अवस्था में इसमें बुढ़ाए बात होथे रे। कैसे बाबा? एक संग में जन्नत होथे रे नाती। अरे, लेकिन बाबा एक ठन बात हे बाबा। का बात? अरे मोला वो दिन के बात याद आत हे बाबा। कते समय पर? अरे जेन टाइम में पहली पढ़त रहे हम बाबा। जानथों, जानथों, जानथों। उही टाइम में ते हा डोकरी दाई नवा नवा गौना करा के लाए रहे बाबा। त उही टाइम में तुंहर दोनों झन के रहना बसना कहाँ रहे कथों? का हो गे का? वाह रे, वाह रे, साले गधा नाती। का हो गे? ते जवने बात में डोकरा तो बैठा। अरे तो बने चुप बात पूछत हंव बाबा। अरे सुन था बेटा नाती। हाँ। जे समय तोर सियान दाई नवा नवा गौना करा के लाए रहे बेटा। लाए रहे। वो टाइम हमन मन सुनता में कहाँ रह जाता। कहाँ रहे कथों? वो टाइम हमन तोर सियान दाई से बेटा। हाँ। माँ कसम, माई खोली सुता रहे। अरे बाप रे, माई खोली में। जब ले बेटा बिहाव करे हम केसू। हाँ। हमन मन सुतई बैठे हराम हो गे। कहाँ सुतो? जब ले घर में बहू आहे नाती। हाँ। तब ले हमन तो सियान दाई से कहाँ सुता जाथन रे? कहाँ सुतो कथों? गरवा कोठा में। बाहर गरवा कोठा में। अरे जाही गा भौंसा। अरे जाही गा भौंसा। तर जाही गा भौंसा। ए, झाड़ू लाओ। देख तो भैया, अरे मैं जतिक बेर के इहाँ आए हंव, अतकी झन महतारी मन ला देखथों, बांस पानी म अतकी झन होही का? हाँ, हो सकथे, छोटे बस्ती होही, हो सकथे। अउ महतारी से मन बइठे हे बढ़िया। एकदम चुपचाप बइठे भैया। चुपचाप, लेकिन शुरू टाइम में जइसे आए हंव भैया, नौजवान संगवारी मन ला घलो देखे हंव मैं। लेकिन अब देखथों नौजवान संगवारी मन ए डहन ओ डहन कहाँ घूमथे का? ओला मैं जानथों। कइसे जानथस? देख भैया, हाँ। एक तो हमर गाँव तीर में होवे बांस पानी मंडई। मंडई। संगवारी मन शाम तक मड़ई घूमे आए बाए। अच्छा। घूमत घूमत लगे थकासी। थकासी। ये मन जइसे घर में भैया। हाँ। मउहा वाले मउहा के। हाँ, हाँ। पलेल वाले पलेल के। पलेल के। जमारी हे। जमारी हे। ये के का करबे भैया? कइसे? नाचा शुरू के होगे। हाँ। नशा उतर गे। उतर गे। ये मन फेर जाथे गाँव डहा। हाँ। कते ए डहा रेंगथे। अच्छा। कते ए डहा रेंगथे। ओहो। पूल पासे मन तलमट तलमट ए डहा ढके। त ये बता मोला, ये नौजवान संगवारी मन ला रोके के कुछ तो उपाय होही? एक उपाय हे। का उपाय हे बता? मैं देखो, मैं बस्ती रहन। हाँ। अउ लोग बना के हमारा महिला मंडल अध्यक्ष। महिला मंडल अध्यक्ष बना के लाबे। दीदी मन लौटी तो है, आएगी। आएगी। जब बहुते घूमत रही। हाँ। पूरा सुविधा में चमकाएगी। अच्छा। तब मैं छुपे जा। अरे जा, जा, जल्दी बुला, जल्दी बुला। चल, लान दे बड़ा। हले। ये, कहो, हमारे एक घोषणा में महिला मंडल अध्यक्ष है ये। वाह रे वाह रे। आजा, आजा, ये तो भाई असन दिखो। अरे हमारे तो भाई तो। अरे कैसे रे? अरे गधा, हाँ। देख, आजकल मन में पहचान होथे। कहाँ पहचान होथे? देख, जिसके पास बड़े बड़े मेछा है। मेछा है? मर्द है। अच्छा, जेकर मेछा नहीं है। मर्द नहीं है। दिमाग खराब है का? ला। ए, आबे, आबे हो। अरे लोगन है। वहाँ पे आ चला तो। अरे वहाँ पे, वहाँ पे। यहाँ पर, यहाँ पर, यहाँ पर। ए साधुराम, अरे देख तो यहाँ रे, हमर ये गांव के बीच गली में कोन महिला हे, कहाँ के महिला कलहर कलहर के रोवत हे? रोवत तो हे, रोवत। अरे जा ना, जल्दी पता लगा ना यार। मैं जाऊँ? ते जा भैया। पर मैं कहाँ जाऊँ? ये सब मतलब भैया, मैं नहीं करते जाऊँ। हाँ, मैं जाऊँ। ऐसे बाजार में वहाँ जाकर भर में। अच्छा, हनुमान भर में। हनुमान के। अच्छा, जल्दी जा। अरे हाँ, चले हनुमान अवध। चल, हट, हट, चल। बोलो बजरंग बली की। काय सियान? ते हमला काय वाले काय बेचइया कथस सियान? अरे आज एक और सनाला में हमर होच्चे टोला के नाचा ल बुलाय हे। त हमन ह ना केस के बदला फुग्गा बेचे। अब ये सियान। का होगे? अरे आज माता रानी के असीम कृपा से ए गांव के बीच गली में भुईफोल बजरंग बली प्रकट होगे सियान। बजरंग बली प्रकट होगे। हाँ, तोरे जैसे सियान मन एके आवत हे, एके जावत हे। काबर कथस, जे महतारी मन के कोख में दसों साल, बीसों साल लोग लइका नहीं ना, ओला बाद लोग लइका देथे सियान। मनोकामना पूर्ण कर। जा, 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 जा। आई बाप रे, तो बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ देव रहो, चाहे इलाहाबाद रहो। गांव में धरती को फाड़ के प्रकट हो पुत्री। अभी तक कोई उपस्थित ना कोई करे पूछी। और तुम्हार बड़े जान पूछी। आज अभी सुहावा भट्टी नाम के गलती को गया हो बेटा। बेटा, सेना बात करते हो पुत्री, आए बाजार में पड़ गए बेटा। आधा सेना को चूल्हा में धरा दिया हूँ, आधा सेना को भर रखो पाए हो। Oh my God, मेरे सामान में क्या कमी बेटा? और खटिया में आओ, रोका गधा। भागा था, बड़े देर तक गधा धरे में है। साले बड़ा ध्यान में गधा नहीं, काबर? गधा लेके मोर गधा। हमने फिर गधा क्यों खींचा लिया? वैसे उठाए वाले कर पड़ ले, भगवान। वैसे उठाए कर पड़ ले, पक्का। पथरा नहीं गिरहूँ। ये सियान, गदर तो मोर गदर हे वो। ये ला बाबा जरा चपाट। ए भाई, देखो तो हमरे काम हमरे ऊपर है यार। का? अगर तो मोर दिमाग खराब हो जाही। कैसे कर? माँ कसम, हमरे पर। ले। हाँ, मन हो गए टंगिया। ये पूरा तुम कुदारी, ये कर ले कुदारी, अब कौन है पिंजरा? चल, अरे, अरे, बोहावे रे, बोहावे। बोहाऊंगा। मार बोहा, बोहा, जाता वो। कोई कहते होते तो वहाँ चलेगा, रोकने से कर, कर, उठा, पट दे, कूद दे। अरे, होवे रे, होवे रे। ये तो ये कहा तो सही बात है, कहा तो नहीं हो। मोला भगवान में काबर नहीं है, मैं हूँ, मैं हूँ, बस, हो, हो, हो। का हो रे? का होबे का तुम्हें? ए भैया। कैसे? हम हो। का होबे? हम बाबू हो। बाबू हो सर। वाह रे बाबू, तो शरम वरम लागथे नहीं लागता तुम्हें? देखा, थोड़ा जरा गधा। कैसे? वो तो सोचते हैं भाई। का है आए बाहर? बोलो, मानो नहीं भैया। कहा? ये हमारे गोठरा पंचायत में आज से नजदीक 4 महीना हो गए। कहा जी? पंचायत में सबसे बाबू नहीं है। अरे, वो कहूँ जाना था। ओकरे व्यक्ति को तो तान तान ढांका पर। कैसे? अरे, जिसको जिसको सब्जी में फॉर्म भरना है। भरना है। पंचायत में जा, फॉर्म ना भर दे। अच्छा। उन्हें सुन के बहुत तरमर तरमर पंचायत में गए भैया। ये हस। अबे फॉर्म भर के जमा कर दे। हाँ। अब मोर लगथे मोर फॉर्म पास हुआ के आगे। आगे। वो नहीं महिला जान डरे का तो। अच्छा। उन पास कहा के आई कि हमार गोठरा पंचायत के सरजू बाबू। हो, हो, हो। अरे तो बने बिचारी कहा थे। तब वही पर महू कहा था भैया। कैसे? मैं हो, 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 हो। बने तो बात की इसका जी। ये बता। वाह। जैसे हुआ वैसे कर ध्यान दे। कोई नहीं बेचारा के चल जाके देख। आइए का? काय वो? आइए किया तो। आई काय बता तो। सुना था? हाँ। आई नानी चुने कान्हाया तोला। अरे, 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 अरे। अरे बड़े लाल रे। धन्य है सियान, धन्य है। बात रे कहाँ पकड़ के रखे? का हो गया कथ? ले देखा तो भाई वो बिचारी कतिक बार रोलो बोले के बता थे, तो रोहा धन्य सियान, धन्य। का हो गया? का कहा थे जानता? का कहा थे? अरे नानी चूने कांदा यशोदा, रोगहा यार बड़े खाए के। वाह। ये कहाँ पाते? वो कांदा लाके घर में पहुंच के खा ले। तो ये कांदा को लगे बात नहीं करूंगा। मैं तो मुरलीधर कान्हा के बात करता। ले सियान, ले सुना, सियान, सुना। ले सुना, सुना। हाँ, ले सुना। आई नानी कान्हा यशोदा। हाय, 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 हाय। आई बड़े लाल रे सेला। आई ला कही नया। अरे आई ना वो तुरे। ए भौजी, त मोर आँखी नी दिखे, नी दिखे, त तोरो आँखी कोन ला पाथे? त ते चश्मा ला उतार ला, का होगे? हाँ, त एक मतलब तुम हमर गाँव तुम सरपंच भौजी। आई। त तुम्हर माय पिया रोने रोने हो गे। वाह। त हमर बस्ती में फूले के सरी बारी। या। तीर मारे के छोटे बेटा। तहु मोरे बाय बाय भरा, सते जन टन टन टन। मार कर कर को चाह। मार तो आए बात खुशियार हो। अच्छा, टेकने हम। भूल गया। अच्छा, ते बड़ा कहाँ जाथे, ठीक है बाबू। है। आई मैं तो भैया देखे बा। भैया देखे बा जात हो। तब। त मार तुम्हार बिहाव एक 15 साल हो गए भौजी। आई हो गए। त आज ये भैया नहीं देखे तो। तोला वैसन बात नहीं बाबू। गाय नहीं कहते कि हो गए दसा नहीं। कहाँ के कह के? ए, तोला सरपंच को करो। तब। वो दिमाग खराब है। मैं तोला भैया सांझ को मड़ई में देखा, मड़ई में। आई बा मड़ई में? बाबा मैं सांझ को मड़ई घूमे से गिरे ना, त तोला भैया मड़ई घूमत रहा है। आई? भैया तो तुझा पड़े बैठ घूमत रहा है। का पूरी खराब? पूरी मड़ई घुमा तो है। आई? अब घुमा घुमा तो थक के थकासी मारे। हाँ। जस्ट होटल में दी, अब तेरे को मार होटल जा फसल फसल। अउ सांझ को के समय भौजी। त कइसे? होटल में मात्र एक ठन टिकट खाली रहा। हाँ। मार तुरंत भैया एक ठन टूरी बार। ये पर कोई एक ठन टूरी बार। ये पर आई? सीट में बरोबर खड़ी रहे भौजी। ते में तुरंत भैया से तू तू से हवा बैठ रहे। माँ कसम टूरी बार भैया लगता ते चप्पल जा रहा है भौजी। आई? अब वो टूरी बार भैया का खबर रह जाता। का खबर है? माँ इससे मोटा मोटा घर में गरम बीच में देखा। मैं बगल में खड़े खड़े बड़ जाने देखत रहे भौजी। अपन मन दबा के मोर नान जात मन हा, अति पर नान जोकर फोकला नहीं दी भौजी। अरे ते काबर हो तबे बाबू छाती पथरा लगा के यहाँ। लगे रहे लोग हाथ भूली जाते भौजी। माटी ढेर चापा के थे। वहू जब ये पानी मारे घूर गए भौजी। अरे ते काबर हो तबे बाबू। रोवई तुम्हारे मोर आंसू रहने आंसू निकल जाते भौजी। सरकार में आंसू डाले, आंसू। बगल में खड़े खड़े बड़ जाने देखत रहे भौजी। आई। अपन मन दबा के तो मोर ना जा नदी पर ओकर फोकला नहीं दी गौ। तोरा मिर्चा। निकले। यहाँ दे मत करी होगे पर घर में आए। मिर्चा भाजा, मिर्चा भाजा, जलेबी। तो ओकर तुम्हारा सरपंच बड़ कंजूस। आई कंजूस तो धमाक। बहुत बोलते हैं। कैसे? मैं हमारे गांव बहुत बड़ गा गई थी। आई आया था। ले देख, ले देख, आज हमारे गांव 15 साल हो गए तो। हो गए। देख, देख, हमारे गांव सरपंच बन गए। बन गए। तब ले को देख, स्थिर क्या है, हमारे गांव भीतर घर में आते हैं। त तोर भाला देखूं त भेदा हूं का? या, आज जब घर देखे तो। भाई देखे नहीं। ये भाई, अभी सीधा। जैसे लास्ट में बिजली खंभा है ना, जस्ट ओकरा रोक के ठंडा हमरे घर। ये नहीं, वो अमली पेड़ वाले तुम्हारे घर है वो? हमरे अमली, हमरे खंभा को। वो ना तो ये बात हुई नहीं। ताकि हमर के कन चाय पी से बैठ रहे। बाबा। बोला, भले भैया नहीं खाओ, नहीं खाओ, भौजी, हमर घर में माँ कसम मैं खावा। ये तो यार बोलते का खवाबे वो? ते आप देखते? आई का खवाबे? भोंगरा में लड्डा। ले देखा था। आ तो ले घर में आ ले जान। सुरमा जला। चलो संगवारी हो, आज गांव के सरपंच का हाथ लागे। अरे मैं जब से सरपंच बने ना, इतना परेशान हो, इतना परेशान हो कि मैं बता नहीं सका हूँ। काबर? हमारे देश में जब से स्वच्छ भारत मिशन लागू चालू होए ना, तब से हमन सब सरपंच इतना परेशान है, इतना परेशान है, मैं बता नहीं सकता। अब कहे गए ना, आप सब जानत हो, हमर देश के माननीय सम्माननीय यशस्वी नरेंद्र मोदी जी एक सपना है, एक ख्वाब कहे जाए। आज हमर संपूर्ण भारत भर सपना देखे का कि हमर हर घर में शौचालय के निर्माण हो, हर गांव एक स्वच्छ होना चाहिए। ये सपना देखे, लेकिन ओकर सपना कब साकार होही, ये मोला समझ में नहीं आथे। अरे ओकर सपना कब साकार होही? लेकिन हाँ, हम सब सरपंच ला ईमानदारी पूर्वक काम करना पड़ही। काबर आप मन मोला ईमानदारी से सरपंच बनाए हो, मोरो दो ठन सपना है। मोर सपना ये है कि समय समय में तालाब के साफ सफाई हो, समय समय में नाली के साफ सफाई हो, ताकि ये मोर लोग लइका मन बीमारी से ग्रसित नहीं होना चाहिए। और मोर सोच ये है कि हर घर में शौचालय के निर्माण होना चाहिए, ताकि मोर दाई बहिनी मन खुले में शौच नहीं जाना चाहिए। लेकिन का करबे संगवारी हो, अरे सरपंच हो, वार्ड पंच हो, चाहे ये गांव के पटेल क्यों ना हो, इतना समझावे जनता वाला कि जनता मानने वाला नहीं है, क्योंकि जनता आज जागरूक हो गई है। अब का करबे, समझना, समझना आप मन के काम, समझाना हमार काम। अब मोला घर तरफ चलना चाहिए, काबर सरपंच ने बोला, देखा। लगथे हमर घर सरपंच जी मोर इंतजार में मोर बर नाश्ता वगैरह बनात होही लगथे मोला। अरे मोला आवाज लगाए लगही, ए चंदा के माँ, चंदा के माँ, अरे चंदा के माँ घर में हवस वो। अरे बर्बाद है। चंदा के माँ, जरा घर में ढंग से बात कर ली तो ब्रेक फेल हो जाही कथों। मैं गाड़ी मोटर वो फेल हो जाही। अरे त आज तोर जबान ला का होगे कथों मैं? ते कहाँ गे पहली बता। ते मोला कहाँ गे कथस चंदा के बाप? अरे ते जानथस चंदा के बाप, सरपंच मन के काम का हे? सरपंच मन के काम हरे ग्राम पंचायत जाना, कभी ग्राम पंचायत के ग्राम सभा में जाना, यहाँ तक कि जनपद जाना। अउ ते कथस कि कहाँ गे रिहिस कथस, अउ मैं कहाँ जाहूँ? अरे, तोला पूछो? हाँ। वो माई भाई, तोला पूछो, वो माई करे क्या? बाप रे। माने ये पूछत हों मैं, हाँ? माने जब से सरपंच बने हो, तब से मोर आदत का खराब हे वो? अरे, ये बोला था कभी माने नहीं है क्या? गाँव भर में देखे का जा, गोठिया। का गोठियाथे कथस ते? का गोठियाथे हो? माने भजिया खवात के? भजिया खवात के? देखे दाई हो, माने जब से सरपंच बने तब से एला शंका बीमारी हे, अउ शंका बीमारी नहीं कथे। ते हा भजिया खवात के बात करथस चंदा के माँ। अरे मैं आवत रहेंव वो तरफ से, तो दूनों झन बहिनी मड़ई मिल के बोला। आई। मिल देखिस कथे जीजा, ते जब से सरपंच बने तो घर ते घर एक दिन मोबाइल में मिस कॉल घलो नहीं देहस। आई। हाँ? मैं कथों का होगे सारी के हो। चल ना जीजा, हमला बहुत जोर से भूख लगत हे। ए होटल में मिर्चा भजिया गरम गरम बनत हे, चल ना खवा देबे किहिस। अरे तोर बहिनी मन ला अगल बगल बैठा के खवाहूँ, अउ कोन ला खवाहूँ? खावा के जान खवा देबा। यहाँ ले बता दे, खवा तो घर में आए, काठी लान वाला खवा। ये देखे महतारी। अरे मैं अभी घर में नहीं पहुंचे ढंग से, हमर घर सरपंचनी रो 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 चालू होगे। लेकिन नारी के धर्म ये होना चाहिए महतारी हो, नारी के धर्म ये होना चाहिए कि ना, अगर पति कोई तरफ से एक दिन में घलो जात हे अउ तुरंत जैसे आत हे ना, तो नारी के धर्म ये कथे कि सुंदर एक लोटा जल अउ सुंदर पाँव पलेगी अउ 16 आना जवाब देना चाहिए। ये नारी बरोबर नहीं होना चाहिए। काबर इही नारी मन मत तो कहे का, अरे नारी नारी मत कहो नारी नारी में भेद, अरे नारी नारी मत कहो नारी नारी में भेद, एक नारी सती सावित्री अउ तोर जैसन भूत। हाँ। हमन का के सही बात है क्या? कौन है बहुत बड़े करते हैं? अच्छा। ये दे, अभी कैसे तोर जबान 16 आना लगिस हे वो? कोई नहीं कहा है, कहा है, थे, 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 कि घर में बैठे बैठे सुना रहे थे ना। कोई नहीं आया, थोड़ा तो, ये ध्यान जाके बता देता मैं, कहाँ चिल्ला थी? चंदा के माँ, हाँ। ते मोला कहाँ आथे, कहाँ जाथे, कथस चंदा के माँ? हाँ, वो। ते जानथस वो? अरे यार, सरपंच मन के काम का हे? सरपंच जैसे सुबह उठथे, रात 2 बजे, 4 बजे रात तक मात्र जनता सेवा करे बर तो ही सरपंच माने जाथे चंदा। लेकिन ये बता, अरे मैं जब भी घर में आथों, हमर चंदा बेटी कहाँ रथे समझ? चंदा बेटी नहीं हवे यहाँ। ओकरे सेती तोर मोर दिमाग खराब हो जाथे। सुना तो, हाँ। तुम्हारे घर में मैं बुला के जा, जल्दी बुला। चंदा, आइए बेटी चंदा वो, आइए, आइए बेटी आया। चंदा, हाँ, माँ। मैं तो ये गाड़ी वाली खोजा था। अरे, कहाँ? घर में तो बाबू आ गया। तेरा बुलाते हैं, घर चले चल। खुश रहो बेटा, खुश रहो। ए चंदा। का हो गया? अरे, मैं जब भी ये घर में आथों बेटी, कहाँ जाथस, कहाँ तक मुझे समझ नहीं आता। बाबूजी, हाँ। मैं तो बस सही कहा, बैठे तेरे बाप। ओकरे से तो मोर दिमाग खराब हो जाथे, सहेली का बैठे गया। अरे भाई, जब भी कोई कहाँ जाना, जब देखता सहेली, सहेली, सहेली। तोला कहीं जाना हे तो पहले तोर माँ ला पूछ के जाए कर बेटी, अकेली मत जाए कर, बता दे। ये ठीक है बाबूजी। ये मोला बिल्कुल पसंद नहीं है। ये ठीक है बाबूजी। ए चंदा, मैं ये कहत हूँ कि आज के बाद हमर चंदा के बेटी स्कूल जाना बंद। का के हे? चंदा के स्कूल जाना बंद क्यों? ये कर, ये कर, ये कर, बाहर का बात है यार। लोग एक पढ़े ना, नहीं छोड़। ये दिमाग खराब है का वो? लइका पढ़ही का डॉक्टर बन जाही का? अरे, डॉक्टर बन जाही, डॉक्टर बन जाही। वाह, आजकल हर माँ बाप चाहथे चंदा के माँ कि हमर बेटी बेटा मन पढ़ लिख के बढ़िया हमर नाम रोशन करी करके, लेकिन कोई लइका मन आज उसने करथे बता तुम। अरे, नहीं पढ़ा, नहीं पढ़ा, नहीं पढ़ा। हम नहीं पढ़ान कहे जाना। अरे, का हो, का हुआ, झगड़ा तू? तोर बाबू ह देख के नहीं पढ़ान कहा। कैसे बात करथस बाबूजी? कैसे बात करथे कथस चंदा? मैं तो आज देखथों बेटी, आज छोटे रहे, आज ढेकरा जैसे बाढ़े जात हस, बाढ़े जात हस। आज तोला ये पूछथों मैं, कभू एक आध कन तोर माँ के साथ हाथ बटाए? नहीं बटाए बाबूजी। झाड़ू धरे हस काली? नहीं धरे। नहीं धरे हस, पढ़हूँ कथस, कोई जरूरत नहीं बेटा पढ़े के। एक साल के बात हे बाबूजी, पढ़ा दे का। एक बेटा, ते पढ़हूँ पढ़हूँ कहिके कथस बेटी, आज हर लइका कथे मैं पढ़हूँ कहिके, लेकिन पढ़ाई के साथ बहुत कुछ करना चाहिए। पढ़ाई के साथ, पढ़ाई में काम, मर्यादा, सम्मान बढ़ना चाहिए। ये है पढ़ाई जीवन सार्थक। आज के लइका मन कोई काम अउ मर्यादा, सम्मान नहीं सीखे, तेकर सेती कथों मैं आज के बाद नहीं पढ़ना है बेटा तो। एक साल के बात हे बाबूजी, तहन मोर कॉलेज भी कंप्लीट हो जाएगा। बाप रे, परेशान कर देते। चल बेटी, तोला पढ़ना है, ठीक है, मैं जात हूँ तुम्हारी स्कूल, तोर बर प्राइवेट फार्म लाहूँ, ते बढ़िया प्राइवेट परीक्षा दिला दे बेटा। ले ठीक है बाबूजी। ले ठीक है बेटी। घर के काम उधर रख दे बेटी। आगे चल के तोर काम है, तोर बाबू का कहा। का के बाबूजी? बेटा, मैं तो ना तोर महतारी अउ महतारी बेटी के कारण मोर जम्मो काम ला भुला जाथंव। अरे का काम का? ते वो पारा वाले कोटवार कका जानथस? अच्छा, वो पारा वाले कोटवार कका। जा ते कबे, चल ना कका, तोर बाबूजी जल्दी बुलात कबे ना। ले, ठीक है। ले जा, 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 जा। अरे कोटवार कका, कका, तोला बाबूजी बुलात हे कका। बड़ा विचित्र गाँव हे, साले समझ के बाहर। जब तुम्हारे गाँव में कोटवार में माँ कसम, हाका मारे हम प्राण में उठ जा। हाका मारे प्राण में उठ जा। ले तो तुम्हें बताओ, इसने मैं बड़ा बड़ा कोतवाल हाका पर जब गिर हो, तो हाका का मोटो किधर पर? ये रोगहा कोतवाल का हला कान बुताई गऊ। अबे सियान कथे का, अरे करे कोतवाली मरे भूख, अउ गाली घूमे तब पर। मैं तुम्हें गलत बताऊं, हमारी हो, मैं तुम्हारा बाइक में ठहरा के गऊ। अच्छा ते घुमघुमा को घर में चल दे, ये तरह से सूत जावे, तो हम पानी आए बची लाके, अरे उठ ना कोतवाल। तब हमर बस्ती म चिल्लाथे, "अरे उठ रे कोतवाल।" तब हमर गाँव वाला ले कहाँ चिल्लाथे, "अरे उठ रे कोतवाल।" ये तो तुम्हें बता, बड़ा बस्ती भर का मार पिया मार, कोतवाल, कोतवाल। मार पिया को देखो तो मधुर पाछू। अरे ले हट दे। मोर सुनता बुला के संगवारी हो। यहाँ दे सासा नहीं मजे से सुनता है, तू गाँव पूरा होला पूरा भागा मारना है। कहाँ है? कागज के तो चेत नहीं रोगहा। या। हाँ, सुनो, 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 तमाम बस्ती को सूचित किया जाता है। कल 9 बजे जिधर घर में नाना छेरी पिला है, तो नाना कुकरी पिला है, ओला कल आंगनबाड़ी में ले जाके पोलियो पिला जाहू। हो। अबे 0 से 5 साल तक के लइका मन ला, तथा अभी अभी पैदा होय तथा बच्चा मन ला, कल सिहावा भट्टी में ले जाके एकदम ढकना दारू पिला जाहू। अबे 50 साल से 60 साल तक के बुढ़ी बुढ़ा मन ला, अरे ठीक 11:45 बजे पशु घर में ले जाके तीन तीन टीका लगवा जाहू। ये हाथ से लेकर लड़के बड़े लोग हंसता ए कोतवाल, कैसे कैसे हाका मारथस जी? हैं? अरे वो ऐसा से लिखा है भैया। का लिखा है? वो में ऐसे लिखा है, 0 से लेकर 5 साल के लइका मन ला आंगनबाड़ी में पोलियो पिलाना है। अउ खाल्हे में? गरु गाय ला पशु अध्यालय में टीका लगाना है। अब ये पास 40 साल, 50 साल हो गए हैं, जेकर आँखी कमजोर है, ओला आँखी का ऑपरेशन कराना है। बस, कुछ भी पारे जात है। मने कहे के मतलब ये गाँव कोतवाल ते हरस? अरे गाँव कोतवाल ते हरस, गाँव वाले मन ला जानकारी देथस त सही जानकारी देबे बस। अबे पागल, जब ये गाँव कोतवाल मैं हरँव, त मैं कहूँ तेरा में। साले बड़ा ऐसे लिखा है, तब वैसे लिखा है, तो थोड़ा लिखा है। वो पूरा का तरह साले लगे बड़े रोगहा सांस पूरे वाले भर उसे। तेका पता चले, भाई को, ये तेरा साथ उपाधि हमारे गाँव से भैया का कोतवाल, आज हमारे गाँव में बनना चाहिए कोतवाल। जाके पूरा बस्ती कोना कोना हाँ गला पाड़ दे तुझे। इधर बात में पतिया है, ये गाँव जब भाग पर पटो, कई गाँव पर पार हो, पूरा मना में चौक में, समझ भौजी है। ओहरे के कोतवाल, तब बाबू, ओती कोती थाने थके वाले थके। आज तक तो वहाँ का हमारे कान में सुना है, आज हमारे मुँह में गला पार दे तो। लड़के बड़े को मुँह में क्या पारे हो? ये बैठे पर पर ठोका बोले मिल गए, लगन घटना नहीं है। ओहरे के कोतवाल। सारे रोगहा ना के, ओती कोती थाने थके वाले थके। आज तक तो वहाँ का हमारे कान में सुना है, आज हमारे मुँह में पार दे तो। तब मैं कथों उसने सभी का उसमें मुँह में जाग में लाइन से पार हूँ। तबे तो रोगहा मोटा का टंगल से परे मारे में सारे में सुगली बजे हुए। तेकर वो गाँव में धरे ट्रैक्टर, ला लेवे ट्रैक्टर भाटा माटी, ट्रैक्टर बना दे बड़े बड़े गोरसी, अउ सब कोई जा सिंधु में पे, बाबा रंगा को झूले माटी, अउ कोतवाल उनके जाएगा, अउ उसे टेका टेका कैसे पारेगा। अरे भैया, कोतवाल के काम है जी, गली में जा खाना पाना, चौक में जा चिल्लाना, ये कोई अंडर हो जब गोरसी में से टेका टेका मैं पालूं। अउ कस रे कंडी, तोला मैं पूछों रे हाफ पागल, ते मोर सासन में मिले हस, अब एकदम ते भूतवा, माँ कसम एकर बात ते भूतवा मोर बत्ती में है, इसे दबा के, भविष्य से बढ़ा दूं जाए। ये बड़ा हमर कम से कम छह-सात झन सगा हे, ओकर मन में बाना नइ ले, रोगहा में तो खुशी ना। ये तो वो, गोठ के गोठ निकल, कहाँ पहुँच, कहाँ पहुँच, कहाँ पहुँच? या, ये साले में भैंसी का हो। माँ कसम मैं भैंसी इसमें दाई देता हो। ये अपना मर्जी हो चुकी बाबा। अबे पागल बेग, तू आँखी खोल के देख ले बेटा। कैसे आपको रानी का नहीं दिखेगा? ये क्या? नाक से अंडरवियर, चॉकलेट, बनियान, चड्डी, अच्छा, पूरी तरह से। भाई, ये बदतमीज दुनिया नाक से देख ही नहीं सकते क्या? ओ, नाक से देखा हो? वो तो मैं मौसी है। मौसी है, आवाज बंद, चुपचाप बिल्कुल। हिंदी में बात करती है। अरे, काहे बात करता है? अरे, हिंदी में बात करती है। अरे, काम करना, काम करना। वही, आड़ी बाड़ी। ओकरे कारण का स्त्री के का बोल के, लड़की क्या करना? What? ये क्या तू स्त्री में बोली हो? तो ते कामे गोठियाथस गा? ना तो मैं स्त्री में गोठियाऊँ, हाँ। ना रोगहा पुल्लिंग में गोठियाऊँ। तो कामे गोठियाथस गा? डायरेक्ट स्त्री। ज्यादा। तोला तमीज के नहीं करता। ज्यादा पब्लिक वाली मत कर। कि ये करा लो, करो। बाहर, बाहर पागल बना के तुम ये। अब कुछ मैं बेवकूफ। तमीज के नहीं करता। तो राखी माँ, लिबी, लिबी करा। अरे भाई, तेरे मोर आदत थोड़े खराब हे। अरे, का आदत खराब हे गा? ये रोगहा आँखी आदत खराब हे गा। अरे, कैसे? ते सब ला बताबे, सब ला बताबे। अच्छा। पर ये आँखी पागल बताई लगे। अरे, बताबे का लोगा? ये आँखी इतना फूटा ते हमारा रोगहा। हाँ। जहाँ कोई तोहरे पास लड़की देखते नहीं। अरे, 16 साल, 17 साल लगेगा। मार अपने आप चलू जात हो। अरे, कैसे गा? मार लफा, लफा, लफा। ऐसे हाथ हे वो। का आने का? अउ जा तो डोकरी माँ देख रही। अरे डोकरी, डोकरी का? साले से चुप से बैठा। जा। समझता नहीं करे। आइए मैं गाँव श्रीमती कोटवार। अरे ये गाँव के कोटवार है। कोठार? हाँ, मैं कोठार हूँ, जा तो दाई से गोबर से जाबे, अउ मोर पीछे मार, रोह, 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 रोह। देख, इतना पैसे तो लाऊंगा बेटी, तो होश नहीं, किसी ना खाया। अरे देखो ना, बता, हमारा रोटी नहीं, किसी बात हो गया। तो समझ में आया, पागल? कोट मतलब अदालत, वार मतलब फैस। कुल मिला कोटवार। अरे कोतवाल काका। भैंसा कोटवार। बाप काका। अरे यहाँ का आएगा? आशीर्वाद। तोरे यहाँ बाप बटे दीदी, खुश रह बेटा, खुश रह बेटा, कहते हो तो भाई। अरे भाई, ऊपर उधारी बांटी है। अब तो लगा। लगती है। अरे कैसे? पाँव ला परबे बेटी। हाँ। ये वाले भूसले को लगते हो। कहाँ का? ये बात हमने तमाशा जाएगा। अभी कमान के बाद वो जाएगा। कस्तूरी, आते भट्टा भट्टा पाँव ला पर दे लेगा। मैं तो चिन्हा नहीं पाते हो बेटी। अरे बोला नहीं चलेगा। नहीं, मैं सरपंच की बेटी, चंदा होगा। Oh my God, सरपंच के बेटी चंदा? क्या हुआ? ये तई पोंडा पर चंदा। क्या होगा? मोर चश्मा भोगरा। क्या होगा? ते ना तो हाथ बेटी। हाँ। मोर पर में हाका पर जाओ नहीं। हाँ। मार ते को दूल्हा देखस। देखो। मार भगत भगत जा। मार एक कंते दूल्हा देखस बेटी। देखो पापा। मार भगत भगत। मैं तो हमार पर दुकान है, बड़े बड़े लाड़ी को घर जाऊँ। नानी दीदी नानी या। हाँ, तन में तो धराओ। तन में धराओ। तहन ते दूसरा। ओतरी में मोर पटका में से तो नाक लगे। ओ, आज का तो नाक नहीं बहुत कर रैंपी का। भाई, पहले जैसे थोड़े है बोला। ना जो तब इनसे आंगनबाड़ी पढ़े जात नहीं। हाँ। ते तो नाक मार गुल, गुल, गुल। अरे, मतलब, कहाँ से का? वही पर खबर का तो संगवारी में तो नाम बढ़ाए। अरे, गाना था रहेगा? ये मैं तो का कहे जानता? अरे, ये बैठे थे मन का? ये मैं सबको तो चुचू क्या था? अउ कस्तूरी, तोर दाई बाप मन का कोई जनते बर भंगल बांध के अरे, बोला के काका, हैं? मोर दाई बाप मन का भात बासी का भाई का। हाँ, तो बासी में सही बात है बेटा। आज हमारे छत्तीसगढ़ में एक बटकी बासी, एक भयानक चटनी, यहाँ पर गोंदरी, वो हम सब कोई खा पड़े बेटा। हाँ, काका। बता दे, कब आस मोला? तेरा बाबूजी बुला देगा। मोला बुला थे? हाँ, काका। तो बाबू तेरे बाबूजी, हाँ। अरे नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार महोदय। कैसे का कोटवार भाई? हैं, हैं? मैं मोर बेटी ल बहुत देर के भेजे हों, जा कोटवार भैया बुलावे के लिए। कैसे बड़ देर लगाए कथों? अब ते जानते सब सरपंच भैया। कैसे? आज हमारे गाँव में धरना होथे। हाँ, सही बात है। और अभाग में देखे से गिरे कोई आदमी पीछा फल्ला मत देखे। अरे मैं वही तो सोचत रहा कि हमार कोटवार भैया कार्यक्रम स्थल तरफ पहुंचे कि नहीं पहुंचे, ये सोचत रहे भाई। लेकिन हमार गाँव सियान सियान भैया हम तोला पूछे थे, सरपंच। मोला पूछत रहिसे? है ना? अरे भैया, ते जानथस, एक सौ एक सर्व आदमी, मैं कोई ना ज्यादा से करके जा नहीं सकूं। काबर? है। खेत खार ला देखना पड़थे, ग्राम पंचायत में देखना पड़थे। बिल्कुल सही बात। है नहीं? लेकिन सरपंच भैया, हाँ। मोला बलाए के विशेष कारण का है? तोला बलाए के विशेष कारण ये है मोर भाई, कि आज शासन प्रशासन सख्त निर्देश कर दे हे कि हर पंचायत में विशेष ग्राम सभा होना चाहिए। ऐसे? हाँ। ऐसे तुम्हारी सरपंच, हाँ। महीना में कम से कम दो तीन ग्राम सभा महीना में होना चाहिए। बिल्कुल ग्राम सभा होना चाहिए। बिल्कुल। लेकिन ये विशेष ग्राम सभा में एक गांव के पटेल, अच्छा, पटेल। ये गांव के महिला कमांडो उपस्थित रहना बहुत जरूरी है। तबे बला लांव। ते जा जल्दी बला के ला। जा, जा, जा। ये कहाँ गा? हमर गोठान ला बने। करो जी। ए बने। करो जी। ये देखा तो, दुनिया में जावे ते कोन हरो जी का हर जी कथे, और वहाँ प्रेम ना करो जी कथे। हवा जी ने बर्दाश्त हम प्रेम से तो पे। अरे जयराम कोतवाल, जयराम। राम राम। राम राम। मोला एक बात समझ नहीं आय। का बात है? तोला जब ले हमर गांव प्रेम ना देखो, मैं तो खुशामद करते हो। मैं का खुशामद करथों जी? अउ काय खुशामद करते? ते मुहटी में जाके का का चिल्लात रहा? ते कोने फिटिंग ते का कर फाड़ देखा? ओए, मैंने कहा साले। मैं तोला का कोतवाल, जब भी हमर गांव रहत, बैरी ते चिल्लात रहत, नहीं आते जी। कहूँ बात कर। ये ले हमर गांव दाई माई मन समेरा बैठे हे। हमर गांव सियान सियान भैया बगल में बैठे हे। अउ ते मोला अंदर तियार करके कथा। अब अंदर ते तुमन लोग कोई बोले का भीतरी को का करत हो? अंदर ते तुमन लोग कोई बोले का? का नहीं करत हो? तब मैं फसल फसल नहीं समझ। ये देखो कोतवाल, हमर गांव में जे मड़ई करा हन, सगा सिलाई से, तेकर व्यवस्था में लगे हन जी। खवई पियई में, खवई पियई में। बात ऐसा नहीं पटेल। कैसा नहीं? मोला सरपंच भैया भेजे हे। हाँ। अभी हमर गांव तुरंत ग्राम सभा बैठक। अभी? राते रात। कोई लोग बुला नहीं का? ये वाले ने कमांडो वाले भौजी मन। बुला, बुला। ये कहाँ हो? हमर गांव कमांडो वाले भौजी हो। ए भैया कमांडो वाले हो। का बताओ रे, ठीक नहीं हो। नदी जी मोदी सरकार से थी, मार मुंह बोले हो। दिमाग खराब करे। अरे, नमस्ते भौजी। नमस्ते कोतवाल बाबू। अई, नमस्ते वो ठगिया। नमस्ते कोतवाल भैया। अई, नमस्ते वो रामशीला भौजी। नमस्ते बाबू। अई, नमस्ते वो। नमस्ते। आजा, आजा। या, भौजी, तुमन कहाँ घुमत हो पैरा हो? आई? आई हमने की बाबू? हाँ। ये भाई, हम तो जरा घुमत हैं। सही बात है। हाँ। ये तुमन तो जानते हो भौजी। हाँ बाबू। ये हमर गांव ला भला सरकार एकदम निर्मल ग्राम घोषित कर दे। हाँ बाबू। हमर गांव एकदम साफ सुथरा गांव हरे। साफ सुथरा गांव हरे। हमर गांव के कोई गणित के अच्छा, ये नहीं बाबू। तुमन तरिया पर रोज घूमे करो। घूमथन बाबू, घूमथन। अगर हमर गांव तरिया पर कोई बही पर झन जाए। झन जाए। वहाँ कोई गंदगी मत फैलाए। गंदगी मत फैलाए बाबू। और टाइट है। हाँ, धनिया। अरे हाँ, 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 ठीक है। ऐसे मन पक्का विश्वास है भौजी। हाँ बाबू। ए हमर गांव दाई बहिनी मन तरिया पाटा भाई। आई नहीं जाए बाबू, नहीं जाए। ये मन नहीं जाए। आई दीदी मन नहीं जाए। मोला साली वो दीदी मन शंका है दो। का ठीक है ना, हो जावा फिर के। अकस्मात कोई हबरा मारू नहीं। हाँ बाबू। ओकरे पर जाकर पगले बांट दे। हाँ। चलो भौजी ग्राम सभा। अच्छा लो। नमस्कार, नमस्कार। नमस्ते सरपंच महोदय। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सरपंच महोदय। नमस्ते। नमस्ते सरपंच भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सरपंच भैया। नमस्ते। सरपंच, हाँ। कोतवाल भेजे रहो का हमला बुलाए बर? अरे कोतवाल बिल्कुल भेजे रहो आप मन बुलाए बर। बुलाए के कोई विशेष कारण है का? ए बुलाए के आप मन ला विशेष कारण बहुत बड़े बात है पटेल जी। हाँ। अरे आप जानत हो कि हमर छत्तीसगढ़ के आदमी मन बहुत भोले भाले होथे। बिल्कुल भोले भाले होथे। है ना? हाँ। अगर मान लो दूसरा देश के अगर कोई कमैया खवैया हमर गाँव आ जाथे, हमर घर में आ जाथे, चाहे जेसीबी चलैया, चाहे पोकलेन चलैया हो, वो मन आ जाथे, बिना सोचे समझे हमन वो आदमी ल जगह दे देथन। बिल्कुल दे पाथन। लेकिन वो मुसाफिर कमैया खवैया कुछ दिन बाद हमर घर में रहि के, गांव में रहि के अनहित काम कर देथे अउ अपन घर चले जाथे ना, तब कहीं जाके हम पंचायत में आवेदन लगाथन, गांव वाले मन ला बताथन, है ना? लेकिन मैं सोचत रहेंव, जब भी कोई मुसाफिर अगर बाहर से आथे, बाहर देश से, तो सबसे पहले कोटवार के पास मुसाफिरी लिखाना बहुत जरूरी है। ओकर बाद ही वो जगह देना है। अगर जे मुसाफिरी नहीं लिखाइस, ओकर लिए का निर्णय करना है, का करना है, एकर सेती आप सब मैं बुलाए हंव पटेल जी। सुना तो महिला कमांडो। हाँ, बड़ी महोदय। हमर सरपंच भैया के कहना है, हाँ, कि बाहर से परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत हे। हाँ, महोदय। जब तक कि कोतवाल के पास नाम गांव जानकारी मुसाफिरी नहीं लिखाही, हाँ, तब तक कि हमर गांव में जगह नहीं देना है। सही बात है महोदय। अगर बिना मुसाफिरी लिखा जगह दे परिस, हाँ, तो ओकर बर कतिक दंड रखना है, चला के चर्चा के मोला बताओ। हाँ महोदय। कैसे बहिनी, एकर बर कतिक दंड रखबो या? 5000 रखबो ते 10,000 बहिनी, बता दे या। 10,000 रखबो या? 10,000 बहिनी या? हाँ या। सुना तो पटेल महोदय। हाँ। हमर सब बहिनी मन के कहना है कि एकर बर 10,000 दंड रखबो। 10,000? हाँ। सरपंच भैया। हाँ। हमर महिला कमांडो मन के कहना है कि, अच्छा, एकर बर 10,000 दंड रखना है। 10,000? 10,000। अरे बहुत सुंदर बात है, लेकिन का करबे पटेल जी, हमर मोर पंचायत में मैं जब तक मीटिंग रखों, चाहे कुछ भी रखों ना, वहाँ यहाँ सचिव मन उपस्थित रहे। हमेशा छुट्टी में रहते हो आप। अब का करबे, बहुत दिनों के छुट्टी मांगे, आज तक नहीं आए यार। ए कोटवार, हाँ। एती आ तो। मैं कहत रहेंव, ये हमर गांव के जितना लड़की कोई है ना, सब जगह जाके जा हांका पार देबे। अभी तुरंत? तुरंत। ले, ठीक है। ले, जल्दी जा, जल्दी। नमस्कार, सर। नमस्ते, नमस्ते। नमस्कार, पंडित। नमस्कार, कोतवाल। नमस्कार। अरे, आजी लागे बाबू। मोरे छाती को तब देख के नहीं जा। मोरे छाती का खाबे। वाह। भाई, नमस्ते भौजी। नमस्ते। नमस्ते भौजी। नमस्ते, बता भैया। ले, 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 सब बोल रहा है। बाय। बाय। हाँ, तुहर का पीछे सुनना संगवारी हो। अगर कोई हमारे गोरसलाना गांव में कोई बाहर देश से कोई परदेसी मुसाफिर आ जाता है, तो सबसे पहले उसका नाम, पता, जानकारी कोतवाल के पास लिखाना है, तो और घर में रहे सेवा जगह देना है। अगर कोई आदमी बिना कोतवाल के पास जानकारी लिखवाए बिना घर में कोई रहे बसे जगह दे दी या फिर नौकर चाकर लगा डाली, और हमारे पंचायत की तरफ से टोटल 10,000 रुपया जुर्माना है। हो। अब एक विशेष सूचना है, हमारे गांव से भैया मन के है, आज तुम्हारा गांव रात भर नाचा होथे, अउ जे में से उठ के कोई सुते जाही, ओला खाली बड़े भैया चमचा में बैठा करके 151 रुपया दंड लेना है। हो। आज रात भर सोना बेटा सबका। अरे, दादा का का हो गया चंदा के? का हो गया तेरा बच्चा? हाँ। रात भर माटी कमा दे हो, कमाई मारे बड़ गोड़ हाथ पिराथे। कमाई मारे गोड़ हाथ पिराथे कथे चंदा के माँ। अरे कई बार हो गए इतना रात मुरझात रथो। बहुत बड़े बड़े मेडिकल है। आज वो मेडिकल में जाके तोर बर कहीं टानिक ले आते हो यहाँ। अरे भैया, महिला के गोड़ हाथ के पीरा मेडिकल के टानिक में नहीं मारे सरपंच। कमे बात है जी। बोला बाबा रामदेव सिरप पिया ला। कहाँ मिलथे? ये जानते सिहावा में। के पैसा? ये तई 80 रुपया, 80 रुपया, ये। बड़ सस्ता बात है यार। ते सिहावा में जाए कर भौजी। खाली जाओ। अबे सोने जमाए। सस्ता है। मैं हमारे भाई को जहाँ गोड़ हाथ पीरा शुरू हो गए। जथों पर सिवा भट्टी, एक झपौवा ला थो, आधा भाई मारथे, आधा मैं मारथों, आधा ज्यादा तो हम दोनों को जम के, माँ कसम गोड़ हाथ अपने सर सर ले। एक हाथ हम जमा कर। हाँ। मैं कहा तो एक आधा नौकर हो क्या ला लेती? तेरे नौकर के बात करथे चंदा के माँ। हाँ। अरे ये गाँव के लइका मन इतना पढ़े लिखे, कोन हमर घर नौकरी करही हो? ये हमर गाँव भर में मेरा दान दान खोले देती ना। आज गाँव बात करथे, ठीक है, मैं जाके पता लगाथों, अगर मिल जाए। पक्का ना। पक्का ना। हम तेरे साथ। हे भगवान, आज मोला जनम दे देस काबर भगवान? माँ, माँ, आज जिया दे, मोला बेटा कहिके पुकारते। आज वो पुकारे सुन नहीं सके माँ। आज एक बार मैं जात हूँ, ओकर दुआरी जात हूँ, एक बार की पसेला मांगत हूँ, एक बार मैं धक्का मार के निकाल दे। अब कहाँ जाऊँ, कहाँ जाके मैं एक तकलीफ ना करूँ? ये कठिन संगवारी, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, पेट गवा के चारों को। आदमी जिसन जिसन कर्म करे थे, शायद फल उसने भुगते लगथे। चलो भैया, कोनो जगह जाऊँ, रोजी मजदूरी करूँ, तो मोरे कुछ पेट न भरे भैया। चलो संगी। दिखे बर तो दिखथे गा भैया, दिखे बर तो दिखथे गा संगी, गीता भर के। ले, हमारे लड़के को हकड़ मार के मुस्का के घर आया, तो फिर हमारा नाम कहाँ मांग लिया, पागल का घर। बस। कहाँ आते हैं? मोला देखेगा। हैं? मोर तो गाँव में घर नहीं है, न खार न खेत। ये तो बचपन के नाम है। बचपन के नाम है? हाँ बा। मैं खा लेता हूँ। खाना का दस का। मोरे कब तो खाना का पैसे का नहीं है। वाह रे, वाह रे, कम चोरहा रोगहा नहीं तो। ये दे हमर गाँव भैया मन खाए पिए फूल दे घर में व्यवस्था हे। मैं तो भाग नहीं जाना। वही काम बुता करने के गाँव में आए हँव गा। अच्छा, काम बुता करबे? हाँ दादा। एक काम कर बेटा, ये हमर गाँव पंचायत के सरपंच बहुत दयालु बेटा। ये सरपंच घला खोजा खोजा चल दे, तोर शरीर के दुख के बारे में बताबे, तोर पूरा चिरा चिरा कपड़ा दिखाबे, हो सकथे कोई सरपंच भी तोर काम में रख लेना। काम में रख ली दादा। पर एक बात हे बेटा। का बात हे गा? महूँ ये गाँव कोतवाल हँव, मोर नाम झन लेबे। मैं पाँव पर के कहा दूँगा, तोर नाम नहीं लेऊँगा। ले जा। चलो संगवारी हो, हमर का सरपंचनी किहिस कि कोई कर ले कोनो, तेरे नौकर खोज के ला किहिस। अरे बहुत दूर निकल गया, लेकिन मोला एक झन नौकर नहीं मिलत हे। चलो आगे जा तो देखथों, अगर कोई मिल गए देख लेथों। अच्छा, गाँव में एको झन आदमी दिखत हे। अच्छा, एक आदमी, इधर रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। कोन हरस, कहाँ के हरस, कैसे मोर बीच रास्ता में रोकथस रे? मोला कहे गा? हाँ। मोर तो गाँव में घर नहीं है, न खार न खेत, मैं तो बचपन के अनाथ हूँ दादा। बेटा, जे आदमी बचपन से अनाथ होथे बेटा, ओकर सहारा मात्र ऊपर वाले रथे बेटा। हाँ गा। लेकिन ये बता, ते मोला बीच रास्ता में काबर रोकेस कथों? मोला सरपंच के पता बता दे, किसका आदमी गा? अच्छा, मतलब तो सरपंच ही है? हाँ गा। अरे सरपंच तो मैं ही हूँ। कहाँ का तो सरपंच है गा? खुश रहो बेटा, लेकिन ये बता, अरे आज ऐसे सरपंच का तोला का जरूरी पड़ गई बेटा? मैं काम के तलाश में रहे हूँ गा। अच्छा, ते काम करहूँ कथस? हाँ दादा। देखा तो महतारी हो, महूँ ला एक झन नौकर के जरूरत हे, अब आज ये लइका ल देखथों। मोर घर में काम करने लायक तो दिखे नहीं, लेकिन हाँ, अगर मान लो ये खेती किसानी के बारे में कुछ जानत होही, एक बारे में पूछ लेथों मैं। ए बेटा। हाँ दादा। ते काम करहूँ के कथस? हाँ गा। तो ये बता, अगर ते काम करना, खेती किसानी के बारे में कुछ जानथस? थोड़ा बहुत तो जानकारी है सरपंच दादा, लेकिन मैं करहूँ गा। अच्छा, ते करबे? हाँ गा। ये बता मोला बेटा, मोर दो ठन प्रश्न हे, अगर दोनों प्रश्न में पास हो जाबे, तो मोर घर में तोर नौकरी पक्की। हाँ दादा। ये बता मोला, मोर फसल में बीमारी लग गे बेटा, ओकर का उपाय करे लगही? सरपंच दादा, हाँ। वो फसल में दवाई के छिड़काव करे बर लगही गा, तब बीमारी से बचा सकत हस सरपंच दादा। अउ तोला मैं पूछों रे कांडी, एकदम से टीमे टीमे बढ़ा दूँ, अब मैं तो पति को नमते बढ़ा दूँगा। ये नहीं, नमते पति बढ़ा दे कोतवाल, तो मैं तुम्हारे मैं भवा दूँगा। पर हमला काम करना है। ए बेटा। हाँ दादा। मोर दूसरा प्रश्न ये हे कि मोर फसल में पानी भरा हे, ओकर मोला का उपाय करे लगही? सरपंच दादा, हाँ। वो फसल में पानी निकाले बर लगही गा, तो फसल ला काट सकत हस सरपंच दादा। अउ तोला मैं पूछों रे हाथ पकड़ कर दी, एकदम से बम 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 बढ़ा दो। अबे तो पति पूरा दूंगा। ये नहीं, ते पति पूरा दे कोतवाल, तो मैं चुप्पे बिठा दे होता। पर हमला काम करना है। बेटा। हाँ दादा। आज ते दोनों ठन प्रश्न पास हो गए बेटा। हाँ गा। लेकिन ये बता, जब आज ते मोर घर में नौकरी करे जात हस, त का लेबे कहात हस बेटा? सरपंच दादा, हाँ। मैं गरीब परदेसी आदमी गा, गली खोर में दर दर भटकत रहेंव सरपंच दादा। हाँ। वो आदमी मोला गिलास पानी बर नहीं पूछिस गा। आप तो मोला नौकरी में रखा था सरपंच दादा। पेट भर दाना अउ एक भर कपड़ा, ओकर सिवाय गरीब ला का चाहिए गा? वाह बेटा, पेट भर दाना, एक भर कपड़ा कथस, चल मंजूर हे बेटा। हाँ दादा। चल बेटा, लेकिन एक ठे बात तोला बतात हँव मैं। का बात हे? आज हमर ये गोरसनाला के सरपंच कहत लगे बेटा, मोला चोरी डकैती बेईमानी से बिल्कुल नफरत हे बेटा। सरपंच दादा, हाँ। ये गरीब परदेसी भी का बेईमानी करही गा? मैं पाँव पर निकाल दूँ सरपंच दादा, कभू बेईमानी नहीं करूँगा। अच्छा ठीक हे बेटा, कभू बेईमानी नहीं करस, तो चल बेटा। हाँ दादा। लेकिन एक ठन अउ बात हे बेटा। का बात हे गा? आज ते मोर घर में नौकरी करे जात हस बेटा। हाँ गा। आज मोर घर में एक ठन बंजर जमीन पड़े हे। वो बंजर जमीन में आज तक फसल नहीं हुए हे, लेकिन ते जब मोर घर में नौकर बन के जात हस, वो बंजर जमीन में फसल उगा लेबे अउ ये भुइयां के सिंगार बना लेबे बेटा। मैं बिल्कुल भुइयां सिंगार बनाऊंगा। ले चल बेटा चल। और भाखन सके दया माया ए बेटा। हाँ दादा। अरे इही मोर घर हे बेटा, ते अइसे कर, इही कर खड़े रह, मैं अंदर आवाज लगात हूँ। ए चंदा के माँ। तुमन आ गे सियान? आ गे, आ गे। ए चंदा के माँ, हाँ। ते मोला पानी देथस? आई। ते अइसे कर, नौकर कह दे ना, अरे मैं नौकर ला हूँ, जा बहिनी में खड़े। मैं लेके देती। ले जा, जा, जा। ये ले पानी बेटा, गोड़ हाथ धो ले गा। पाँव पड़त हँव दाई। दाई, तुमन बकरी के रास्ता कर देता है। ये रास्ता तो चले बेटा, बकरी करिया बजना, बड़ी गोड़ हाथ ला धो ले। अरे, रोगहा आय मार जाड़ पड़ गे। जान दे, अभी मस्त समय सरपंच मन चाय पिए के। मस्त चाय वाय बनाहूँ, सरपंच घर रहा, जाके का कप चाय पिटुआ के। या, इही जाता भी मैं फट में करता में। रघुपति राघव राजा राम। साले समझ से बाहर। ना कोई करा पतरा ठिकाना, ना कोई करा घर बिजली मारे, ना कोई करा बांस में कोचका के मार, गोद गोद तो झूठे। मर के साले, मैं तो सीधा सीधा दिखते भगवान। मैं सरपंच बैठा हूँ, बैठा हूँ। मैं तो बैठा हूँ, बैठा हूँ। मैं तो सरपंच बात है, साले बेटी में बैठा हूँ। पर हम कहाँ कर रहे? सरपंच दादा, बोले कब तो खाना का बसे तक नहीं मिलेगा। बसे नहीं मिले। बोला खाना देवा दे, कहा ठीक है बेटा, तो यही कर बैठा, मैं तोर बर खाना मंगवात हूँ। ए चंदन कुमार। हाँ, चंदन बाबू। अरे, एक हफ्ता हो गया खाना नहीं खाओ। मैं तो खाना खा के आता हूँ। ले जा, जा, जा। खाना खा ले बेटा। ये लइका कोन गाँव के हे? ये लइका कोन गाँव कथस चंदा के बाप? अरे, ये लइका के ना गाँव में घर नहीं है, ना खार में खेत नहीं है। ये तो बचपन से अनाथ है चंदा। घर में लाहूँ बने करे हँव चंदा के माँ, एक ठिन बात है। का बात है? मोर ग्राम पंचायत में ना एक ठन ग्राम सभा होइस। वो ग्राम सभा में बात होवय, अगर दूसरा देश से कोई भी मुसाफिर आथे, सबसे पहले कोटवार के पास मुसाफिर लिखाना जरूरी है। मैं लिखा दूँ। ते लिखा दे, ठीक है। ले देखा तो बा, मैं तो तुम्हारे हमारे सारे गांव में मड़ई हो है, तो अपने सरपंच में पार्लर वाला जमा। कहाँ पार्लर आनी चाहिए तो हो? रात रोका को बोला आलू लगाऊ। मैं ऐसे तमाम सारे पार्लर के पीछे के, वो सारे आलू लगाऊ। पर हमरा का करना है? सरपंच दादा, हाँ। खाना खाए मोला अच्छा लगथे गा। खाना खाए अच्छा लगथे? पूरा काम करे की इच्छा होथे सरपंच दादा। अच्छा ठीक है बेटा, ऐसे कर, चल मैं मोर खेत ला तोला देखा देथंव, ओकर बाद काम कर लेबे ना। हाँ दादा। देख बेटा, जितना दूर तोर नजर जाथे, वो जम्मो खेत मोर है। एक पार पटेल के खेत, एक पार कोटवार के खेत। तोला अगर कोई चीज की जरूरत पड़ही, ते दोनों झन ले कोई सहायता मांग ले बेटा। मैं खेत में जाके बिल्कुल काम कर लूंगा। ले ठीक है बेटा। ए चंदा के माँ। हाँ, चंदा बाबू। अरे बहुत खुशी के बात है आज तो। का बात है वो? अरे तोर मइके चिट्ठी आहे। का हो गई? मैं का करी के, मैं का करी? वाह। भाई। देखा है पहली बार कुसुया कुसुआ के प्यार। अला ला पो। टना टना भौजी, तोर बाल खुला खुला वो। मोला दे देना, दे देना, अउ ये कनी दे देना भौजी, एक साथ से भी खुला दे देना वो। अला ला ला पो। ऐ जना जना मंगलू बुधारू, तू भाग्य विधाता। वाह रे भाग्य विधाता। अला ला ला पो। वाह। ए अनाड़ी ला का नहीं हे, एकर संग में तहूँ ला का नहीं हे। काय का? काय का कथस? बोला का पत्थर दिमाग हो बोला। तोर बड़ दिमाग। ते का पत्थर जाने दाई मन दुख ना। अच्छा, एकर दुख ल ते जानथस। ए दाई मन दुख ना मात्र में सब पत्थर दाई हो। कैसे? जहाँ कोई दाई मन रोज जन बुझा हो गए। हाँ। कभी जब दाई मन फंसा नहीं पाए। फंसा नहीं पाए। और जहाँ कोई दाई मन रोज जन को दूसरा हो गए। हाँ। माँ कसम रोज जो छोटा पर लोग आना। हाँ। माँ धरते धरते से बैठ धरे दाई मन। अब बेटा हारे से मजा। वाह रे वाह रे। और मजा में। ओए भाई, का दुख हो गए। ओहो, अरे पहली सब बात ला सुन ले तो ओकर बाद होते हो। ये चल रहा है, वो सब बात नहीं बोलत हँव। अरे मैं कहत हँव कि तोर छोटे भाई के गुड्डू आहे, छट्ठी खाए बुला। मोर भाई के गुड्डू आहे ने, मार मार दाई खाते हो, अब तो गोड़ हाथ मा पेट लगते हो। अब गोड़ हाथ ला मार रे भौजी, त ये देखा ले सही। देखा फोटे में भगावा से पे तो। देख राजा देवर ये सब ध्यान दिया। बाप रे, अति बड़ बड़ जो दे हो। आज तक देखो मैं नाटक में सर, राम धुनी में सर। ये पहली बार हमारे गांव के सरपंच के बाद लेवा तो पेश कर दे सर बाबा। तो उसमें तो ज्यादा बड़ी पड़ लगा सरपंच से के। ओकर नानी से कहे। या, ओकर नानी से कहे। ते कुंदरी का कैसे कर? आई ये क्या कर? हाँ, हाँ, हमारे टाइम खा जाओ यार। या, अभी मैं तो और ढेर ढेर करवात रहे। वो रोज, रोज, जहाँ से, जहाँ से ना हो। अच्छा, तो ऐसे कर, ते जा जल्दी बैग में सामान वाला पैक कर। ये देखा ना बता। मैं समझा देता हूँ। ए चंदा। हाँ बाबूजी। चंदा, बेटी। चंदा, अरे आज हमन तोर माँ संग तोर ममा घर जात हन बेटी। ममा घर जात बाबूजी। हाँ। हमू जाबो गा। अरे ते मुँह कहाँ जावे बेटा? अरे ले, ले जा सरपंच हो, लेकर, लेकर, लेकर के पाए पाए लेते हो। अरे भैया, एला कहाँ लेबो तो घर दुआर ला कोन देखही? अरे घर ला भौजी देखेगा। वहू मोर संग जात हे। भौजी संग जात हे? हाँ। तो सर